अपना राजा जी के गाना पावर स्टार पवन सिंह के शुभ लाभ कंपनी से आयल बा भैया। हम बता दी कि गाना आवला के बाद से भोजपुरी इंडस्ट्री तो विवादित ह, तू तो जाना तार लो। भोजपुरी इंडस्ट्री में कोनो ऐसा काम ना होके जौना के विवाद से ना घेरल जाओ। फिर से पावर स्टार पवन सिंह के गाना के विवाद से घेर दिहल गइल बा। चोरी के इल्जाम लगावल जाता, लेकिन ओइ पर ध्यान नहीं देवे के, ध्यान देवे के बा ई पर कि गाना कैसन बा, गाना कौना टाइप के बा। तो सबसे पहले बता दी भैया कि शुभ लाभ कंपनी पर गाना रिलीज बा और वह सब जाके सुन सकतानी, देख सकतानी। लेकिन एगो और खास बात बता दी भैया कि ये गाना में पावर स्टार पवन सिंह, शिल्पी राज गौले वालो गाना बहुत ही बेहतरीन बा, बहुत ही बेटर बा। गाना के चर्चा हर जगह होता। आ पावर स्टार पवन सिंह के ऐसे भी कोनो गाना आवेला तो इनमें कुछ खास रहेला, कुछ खास चीज के यूज कल गई रहेला। गाना के जहां तक बात करब धुन के, तो पारंपरिक धुन है पचरा वाला। अब पचरा वाला धुन पर ही पावर स्टार पवन सिंह के ई गाना बा। ई गाना हम निशन के जहिया से पोस्टर आयल बा तहिया से चिल्लाता निशन ई गाना पारंपरिक बा, तो पारंपरिक ही गाना बा। पचरा के धुन बा। पावर स्टार पवन सिंह, शिल्पी राज मिल के गौले बोलो। आशुतोष तिवारी के लिरिक्स बा भैया। आशुतोष तिवारी बहुत ही बेहतरीन राइटर हुआ, हमेशा कुछ नया करे से जानल जाले, कुछ अच्छा करेले। प्रियांशु सिंह के म्यूजिक बा भैया। ईशानी घोष में काम कैल बड़ी एक्ट्रेस। हम बता दी कि ईशानी घोष के पहिलका एल्बम है शायद पावर स्टार पवन सिंह के साथ है। नया एक्ट्रेस बड़ी आ काम कैले बड़ी, एकदम पुराना एक्ट्रेस खानी मजल कलाकार के तरह काम कैले बड़ी। इहे होला भोजपुरी इंडस्ट्री में ई टाइप के अगर काम होके टाइप के जब एक्टर आइलो तो कहीं ना कहीं भोजपुरी इंडस्ट्री बढ़ी, भोजपुरी इंडस्ट्री बड़ा हुई। तो फिर से पावर स्टार पवन सिंह के एगो नया जलवा कायम बा। शुभ लाभ कंपनी पर गाना बार वह सब जाके देखी अपना राजा जी के गाना के। जहां तक वीडियो के बात करब, वीडियो क्वालिटी बहुत बढ़िया बा। में पावर स्टार पवन सिंह टेम्पू चलैले बड़े, टेम्पू के भी सीन रखले बड़े। पावर स्टार पवन सिंह में मर्द मेहरारू के नोक झोंक बा। मेहरारू कोनो सामान लिया के कहत रही, मर्द नहीं खल लेके आवत तो भूल जाता रहे। वही गाना के लेके नोक झोंक बा। जेगा उ गाना रहे अपना राजा जी के दिलवा, तारा राजा जी के दिलवा टूट जाई, तो वही ई गाना भी बा। लेकिन एकरा के थोड़ा सा पारंपरिक टाइप के बनावल गइल बा, पचरा के धुन रखल गइल बा। आ भोजपुरी में पावर स्टार पवन सिंह माटी के चीज कबो गावेले, माटी के चीज लेके चले के कोशिश करेले। फिर से पावर स्टार पवन सिंह माटी के चीज लेके चलल बड़न। रउआ सब जाके देखी सुनी। आ गाना पर चोरी के आरोप लाग रहा बा, चोरी के बहुत सारा इल्जाम लाग रहा बा। ओइ पर विशेष ध्यान देला की जरूरत नहीं है, काहे कि कोनो ऐसन गाना भोजपुरी इंडस्ट्री में नहीं है, चाहे कोनो ऐसन धुन लय नहीं है जौना पर चोरी के आरोप ना लगे, जौना पर चोरी के इल्जाम ना लगे। बाकी पावर स्टार पवन सिंह के गाना हो तो भाई कुछ खास हुई तो कुछ खास वाकई में बा। और वह सब जाके देखी आ देख के अपन कमेंट बॉक्स में रिव्यू जरूर डालब, अपन कमेंट जरूर करब कि आखिर ये गाना रउआ सबके पावर स्टार पवन सिंह के कैसन लागल। बाकी वीडियो को खूब ज़्यादा शेयर करी, चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब जरूर करी, काहे कि जब सब्सक्राइब करब परिवार ज़्यादा हुई, परिवार बड़ा हुई तो जवाब देवे में, जवाब लेवे में मजा आई। बाकी वीडियो को खूब ज़्यादा शेयर करी। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।